अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by Bittu Malangiya Entertainment। छोटे में भइल हमर शादी बाबा, छोटे में भइल हमर शादी, छोटे में भइल हमर शादी बाबा, छोटे में भइल हमर शादी। त कैसे तब घर हम हो जाइबे बाबा, छोटे में भइल हमर शादी। कैसे तब घर हम हो जाइबे बाबा, छोटे में भइल हमर शादी। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी। फूल बेल पत्र राखल होता सब बेकार हो। जागल रतिया में बाबा देखल सपना तोहार हो। फूल बेल पत्र राखल होता सब बेकार हो। जागल रतिया में बाबा देखल सपना तोहार हो। त कैसे तब घर हम हो जाइबे बाबा, छोटे में भइल हमर शादी। कैसे तब घर हम हो जाइबे बाबा, छोटे में भइल हमर शादी। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी। गाजा मिश्री भांग चढ़ैली भइल दर्शन तोहार हो। नब की पुरन की गोर की पतर की सब जाता बाबा धाम हो। गाजा मिश्री भांग चढ़ैली भइल दर्शन तोहार हो। नब की पुरन की गोर की पतर की सब जाता बाबा धाम हो। त कैसे तब घर हम हो जाइबे बाबा, छोटे में भइल हमर शादी। कैसे तब घर हम हो जाइबे बाबा, छोटे में भइल हमर शादी। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी। पिंटू नायक पियवाय बाबा भइले अब लाचार हो। राइटर संजय छोटू राजा करता गुणगान हो। पिंटू नायक पियवाय बाबा भइले अब लाचार हो। राइटर संजय छोटू राजा करता गुणगान हो। त कैसे तब घर हम हो जाइबे बाबा, छोटे में भइल हमर शादी। कैसे तब घर